ऐसा कुल चौराहा पे भीड़ लगल बाड़े रे। अरे दादा जनत ना हुआ का? सुना है ने आवा है ने? बोल बेटा बोल। सुना दादा। सुना बेटा सुना। लड़की लेके लड़का के फरार भइल बा, लड़की लेके लड़का के फरार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा। अरे मार भइल बा हो भैया मार भइल बा हो बाबू मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा। तब का भेले बेटा? ए दादा और आगे के बात सुना। बताओ बेटा बताओ। कई के बहाना रोजा जाए स्कूलवा, जाई सकुलवा हो जाई सकुलवा, जाई सकुलवा हो जाई सकुलवा। बहाना करके घरे से जात रहल। अच्छा रे बेटा। और दादा जानत हुआ बता बेटा बता। जाए के आजमगढ़ बाजारी में घूमत रहल, अच्छा अच्छा बता बेटा। पियरवा के संगे घूमे खाए रसगुल्लवा, खाई रसगुलवा हो खाई रसगुलवा, खाई रसगुलवा हो खाई रसगुलवा। कई के बहाना रोजा जाए स्कूलवा, यरवा के संगे घूमे खाए रसगुल्लवा। और जानत हुआ दादा बता बेटा कुछ सुनत है बता। बहुत बड़ा काम का भइल बा, का काम भेले बेटा? फूलपुर थाना में का भइल बा, का भेले बेटा बता। ओकरे नाम में थाने एफआईआर भइल बा, ओकरे नाम में थाने एफआईआर भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा। ए मार भइल बा हे मार भइल बा हो बाबू मार भइल बा, ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा। ओकरे घर हवा से लाठी लाठी मार भइल बा। ए दादा बोल बेटा बोल। और आगे के बात दादा सुना। बता रे बेटा बता। पूरा मरलस की गांव जवार के नाम डुबा दिहलस। अरे बेटा उ करवा ऐसन कैले रे बेटा। कौवा जवारिया के नामवा डुबैलस, नमवा डुबावले हो नमवा डुबावले, नमवा डुबावले हो नमवा डुबावले। जवन ओकरा बाऊ के इज्जत बनल रहल, हाँ बेटा बोल। वो मरलस माटी में मिला देहलस। अरे बाबू ये जमाना चलत है बेटा। पनली इज्जतिया उ माटी में मिलैलस, माटी में मिलावले हो माटी में मिलावले, माटी में मिलावले हो माटी में मिलावले। कौवा जवारिया के नामवा डुबैलस, पनली इज्जतिया उ माटी में मिलैलस। ए दादा बोल बेटा बोल। राजू कहे